ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ, ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਜੇਤਸਰੀ ਮਹਿਲਾ ਚੌਥਾ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਰਾਮਦਾਸ ਸਾਹਿਬ ਜੀ, ਸਫਲ ਆਪ ਕੀ ਸੇਵਾ ਕਯੋ ਮਿਹਰ ਸਦਾਈ। ਹਮ ਬਾਲਕ ਕਛੂ ਨ ਜਾਨੋ, ਹਮ ਬਾਲਕ ਕਛੂ ਨ ਜਾਨੋ, ਗਤ ਮਿਤ ਤੇਰੇ ਮੂਰਖ ਮੁਗਧ ਆਨਾ। ਹਰ ਕੀਜੇ ਦਾਰ, ਦੀਜੇ ਮਤ ਉੱਤਮ, ਕਰ ਲੀਜੇ ਮੁਗਧ ਸਿਆਣਾ। ਮੇਰਾ ਮਨ ਆਲਸੀਆ ਉਗਲਾਨਾ, ਹਰੇ ਹਰੇ ਆਨ ਮਿਲਾਇਓ। ਗੁਰ ਸਾਧੂ ਮਿਲ ਸਾਧੂ ਕਪਟ ਖੁਲਾਨਾ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਪ੍ਰੇਮ ਨਾਲ ਜਪੋ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਅੱਜ ਬਾਣੀ ਹੈ ਚੌਥੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ, ਧੰਨ ਗੁਰੂ ਰਾਮਦਾਸ ਸਾਹਿਬ। धन गुरु रामदास साहिब जी इन शब्द में वाणी बख्शिश कई, हम बालक कछु न जानो, गत मित तेरे मूरख मुगध आना। इहा बाणी तॾहिं धन गुरु रामदास उचारण कई, जॾहिं टीं पातशाही धन गुरु अमरदास जे चौखट ते वेठा हुया। धन गुरु अमरदास साहिब उनखे गदी बख़्शिश करण ते लॻल हुया ऐं धन गुरु रामदास साहिब घड़ी घड़ी इहो ई शब्द उचारण पिया, सचे पातशाह, मां बालक आहियां, कछु न ॼाणा, मूंखे कोई बि ध्यानु कोन्हे, मां कीअं गदी संभालींदुमि, मां कीअं अॻिते वधंदुमि? हर कृपा धार दीजे, मत उत्तम कर लीजे मुगध सियाना। धन गुरु अमरदास उनखे शब्द उचारण में चयो कि तूं जेकी निस्वार्थ शेवा कई आहे, तूं जेकी लगातार ॾींहुं राति हिकु करे शेवा कई आहे, सो मुंहिंजो मन थिए थो कि मां तोखे गदी बख़्शिश कयां। हिकु तूं ई आहीं जेको अॻिते गदी खे सुठे नमूने सां हलाए सघंदो आहीं, संगत खे नाम जपाए सघंदो आहीं। हर कृपा धार दीजे मत उत्तम। धन गुरु रामदास साहिब निवी करे हथ जोड़े गुरु खे चवण लॻा, दाता, अगरि तव्हांजो हुकुम आहे, सिर मथे ते स्वीकार, पर मत उत्तम ॾिजां, बख़्शिश ॾिजां। मेरा मन आलसिया गुलाना, मुंहिंजो मन कॾहिं बि आलस में न अचे, जे आलस जे करे मां तुंहिंजे दर ते नितनेम न कयां या संगत खे जय जयकार न कराए सघां, पोइ आलस जो अवगुण मुंहिंजे अंदरि मां कढिजां। हर हर आन मिलायो गुरु साधू, जंहिं महिल बि दातार मूंखे तुंहिंजी ज़रूरत पवंदी, जंहिं महिल मूंखे लॻंदो कि दातार मां अकेलो आहियां, मां जंहिं महिल तोखे यादि कयां त आन मिलायो, तव्हां पाण अची करे मूंसां मिलिजो। गुर साधू मिल साधू कपट खुलाना, जेके बि दुनिया में संत महात्मा हूंदा आहिनि दाता, उन्हनि खे बि मां तुंहिंजे चरण जी ॾात बख़्शिश करे सघां। त गुरु प्यारी साध संगत जी, अॼु जो वचन साहिब धन गुरु अमरदास साहिब जंहिं महिल धन गुरु रामदास साहिब खे गदी बख़्शिश कनि पिया, उहो ई शब्द अॼु वचन साहिब जे माध्यम सां पाण खे मिलियो आहे। दातार बि एॾी वॾी गदी ते हुजण खां पोइ बि गुरु महाराज हथ जोड़े करे चाण ते बीह करे चवनि था कि मूं में कोई बि ज्ञान कोन्हे, मां मतहीन आहियां, मूर्ख आहियां। जंहिं महिल बि दातार जे ते पाण बि अचूं त बिल्कुलु ईअं ई अचूं, निवी करे अचूं। اگياني بڻجي اچو، ڪوئي گيان، ڪوئي چالاڪي، ڪوئي سياڻپ کڻي ڪري داتا جي هٿ نه اچو. بول گرو نانڪ ديو ڪي. ڪونڪ.